तब हो खेसारी भैया बॉलीवुड में गाना गा के करवा लेना अपन बेइज्जती, हो गिल खुश, आ गिल मजा। ये मर्दे नहीं तोहार गानावा फिल्मिया में आइल, नहीं तोहार गानावा का वीडियो यूट्यूब पर आइल, नहीं तोहार नाम फिल्मिया के पोस्टर पर आइल, नहीं तोहरा के कोनो इवेंट में बुलावल गइल और ना ही तोहरा के कहीं प्रमोशन पर बुलावल गइल। यही से न कहल जाला कि तू पवन सिंह बने का कोशिश मत कर, लेकिन तू मनबा ना हर जो बार तोके रिंगे के बहु नहीं के लकीर पर। देखो हमन का गांव में पुरनियन के बड़ा पुरान कहावत ह कि जब हाड़ा को मंत्र ना आवेला न तो सांप के बिल में हाथ ना डाले के चाहिए। वो बॉलीवुड ह, वहाँ जातिगत समीकरण और लाई बा के रंडी रोना ना चले, वहाँ टैलेंट चलेला। अगर टैलेंट ना रही न तो गाड़ पर लात मार के भगा देवे सन। बाकी ये जन्म में तू रेंगबा नहीं के खींचल लकीर पर और बतिया कह देला पर तो होके और तोहार फैंस लोग के बुरा लग जाला। बाकी सच्चाई बा। जय हो पवन भैया, जय हो भोजपुरिया समाज।